नमस्कार, कैसन बानी रहुआ सब? उम्मीद करता नहीं अच्छा होखे हम। आज हमनी सन के दोनों भाई जाता नहीं सको हैं, लेकिन हम बता दी कि होली काल के बीत गइल बा। आज फाइनली माने होली खत्म हो गइल बा। पावर स्टार पवन सिंह के गाना अभी तक ले ट्रेंड करता होली के। क्या कहम रहुआ? ई सब जलवा है, ई सब जलवा है। देखिए बहुत बहुत हमनी के सोचल रहे कि जैसे कि पवन सिंह के गाना लेट आई तो वो वाला टाइप के ना आई, लेकिन आते आते भाई जौन अच्छा रहुआ बताई छठ बीतला के बादो पवन सिंह के 1 महीना गाना ट्रेंड करला। अभी होली बीतला के बादो ट्रेंड अभी एक दिन भइल होली बीतले तो अभी देखत रही कि अभी कितना दिन ले कितना देर ले ट्रेंड कर। देखो अगर पवन सिंह के सही मैनेजमेंट आ सही दिशा में लेके जाई जानो तो पवन सिंह जौन कमाल करियन तब पवन सिंह के यानी भोजपुरी में कोनो फेस्टिवल होके पवन सिंह के छोड़ के दूसरा के बजबो ना करी। बताई जब से गाना पवन सिंह के आइल भाई 1 नंबर पर ट्रेंड करता पूरा लोग कोनो इंडस्ट्री पे। अच्छा एक बात बताइए, रौरा उम्मीद रहोगे जब गाना ना आवत रहोगे तो रौरा उम्मीद रहोगे कि गाना ई चली? हमरा यो उम्मीद ना रहोगे जो इको करी। हां पोस्टरों के बाद उम्मीद ना रहोगे। वो कौना चैनल से? पवन सिंह ऑफिशियल जो 4 महीने पहले गाना 4 महीना 1 साल हो जाला उसका गाना रिलीज कइले। ओकरा बाद वो चैनल पर जोन बाकी 1 नंबर पर अभी तक ले खूंटा गोल्ला बा गाना। तो कहीं ना कहीं रवई ने के बुझा जे पावर स्टार ट्रेन के सिटी तरिया सब वेट कर। एगो बात हम बता दी कि भोजपुरी में बहुत लोग अपन होली के गाना गइला बहुत मतलब अपन दम लगा लियो, लेकिन भाई पवन सिंह को नहीं बन सकता है यार। अब पवन सिंह से देखो केहू से पवन सिंह के कंपटीशन नहीं है। केहू से नहीं अगर केहू अपना के कंपटीटर मानता तो पवन सिंह केहू के अपन कंपटीटर मानबे ना कर ले। ई पवन सिंह के एगो अपन आदेश है। अभी काला माटी के शूटिंग हो रहल बा जबलपुर में। बहुत जल्द ओकरो एथी देखे के मिली, लेकिन अभी लोकगीत प्रियांशु सिंह करवा ले बड़न 3-4 गो। कुछ दिन में तो हम लोग के लोगो गीत देखे के मिली। होली के गाना में मचैले बा एकदम धूम। हम के एक्चुअल में मैंने देखल सन कि हां भाई बाजत रहे गाना। सही बात बा। त भाई जे भी पावर स्टार पवन सिंह के फैंस बा, होली बाद होली सुनो, चैता के इंतजार करब। लोग की जोन रिकॉर्ड भइल बा उ आई का पवन सिंह के अगर चैता आई न तो औरी बवाल हो जाए। अच्छा लास्ट में आज खेसारी भैया के बर्थडे है, क्या कहें? हां सब हम उहे बात किया बुला के हैप्पी बर्थडे खेसारी भैया। खेसारी भैया से एगो बात भैया बहुत अच्छा आप काम कर रहे हैं। बर्थडे के दिन ऐसा करना चाहिए। हां बहुत मतलब बर्थडे के दिन उसके लिए हम लोग स्पेशल एगो वीडियो बनाएंगे। बाकी खेसारी भैया हैप्पी बर्थडे टू यू। हर दिन तू कुछ गड़बड़ करेला है नहीं करेला, लेकिन ए पारी एकदम बेस्ट काम कइले। ये तो दिन भर के भुलाइल लइका शाम के घरे आ जाओ तो ओकरे के भुलाइल थोड़ी। एगो चीज बा और पूरा पटना भर में होर्डिंग लागल भाई। अरे ई तो भैया के जालवा बा। बाकी नमस्कार।